दिल जी दीवारनि ते हुनजा अक्स अॼु बि नुमाया आहिनि, पर अफ़सोस हुअ मूंखां दूर हलियो वियो ऐं दूर एॾो जो मुंहिंजी हर सदा हुन ताईं पहुचण खां अॻे ई फना थी वेंदी आहे। तेज़ हवा सां खड़कंदड़ शीशा बि मूंखे हुन जे ध्यान खां हटाए न सघंदा आहिनि। अॼु जी हिन उदास ऐं वीरान बारिश में मुंहिंजो बेचैन रूह हुनखे ई ॻोल्हे थो, हुनखे जेको वींदे वींदे पंहिंजे क़दमनि जा निशान बि ड्राहे वियो आहे। अक्सर हुनजी यादि आधी राति निंड मां उथारींदी आहे। मूं वटि हिकु पुराणी चिचरियल ख्वाबनि जी गठड़ी आहे, जंहिंमां अक्सर ख्वाब वारीअ वांगुरु वही वेंदा आहिनि। हिकु पुराणे वक़्त जो संदूक बि अथमि, जंहिंमें हुन जूं कुझु तस्वीरूं ऐं कुझु तोहफ़ा आहिनि। हुन में हुन जी लिखियल बेउनवान डायरी बि आहे ऐं उन्हनि सभिनि जे मथां मुंहिंजे ॻोढ़नि सां भिनल हिकु अख़बार जो टुकड़ो आहे, जंहिंमें हुन जी मौत जी ख़बर लिखियल आहे।